जय जोहार संगवारी हो, मैं संतोषी स्वागत करत हूँ आप मन की अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, आप मन के बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार करत हूँ मैं हा कि आप ला जेन हे मोर पूजा पाठ के वीडियो हा पसंद आथे, है ना। अउ ये जान के भी बहुत ज़्यादा खुशी होथे कि आज भी जेन हवय पूजा भक्ति भावना में जेन हवय बहुत ज़्यादा रुचि जेन हे सब रखथे। अपन घर के सुख समृद्धि, अपन लोग लइका के जेन हे तरक्की के कारण जेन हवय सब पूजा पाठ में ही विश्वास करथे। अउ मोरो यही विश्वास हे, आस्था हे। एकर कारण आप मन के बीच में जेन हवय वीडियो मन ला शेयर करथव, जो भी मैं करथव संगवारी हो, आप मन के बीच में जरूर शेयर करथव। तो अगहन के महीना के वीडियो आप मन ला बहुत पसंद आइसे, एकर लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद देवत हव मैं हा। अउ आगे वीडियो जेन हवय मैं आप मन बताहू कि कौन तरीका से जेन हे मैं या तो पूजा पाठ से ही रिलेटिव वीडियो आप मन ला बना के दिखावंव, जो मैं जानथव, जो भी उपाय करथव वो आप मन के बीच में शेयर करव। वैसे मोला बहुत सारा देवी देवता के पूजा प्रतिष्ठा के सबके विधि विधान पता हे संगवारी हो, अउ वही सोचथव कि आप मन के बीच में भी याद के लिए बताते जाओ, है ना। तो संगवारी हो, आज एक वीडियो अउ आप मन ला बताने वाला हूँ, मतलब एक चीज़ के जानकारी देने वाला हूँ। जो जो मैं करे हूँ वो बहुत ही ज़्यादा फलदायी मोर लिए होए हवय। जैसे कि मैं जब से शादी होके आए हूँ, इच्छा तो मोर ऐसे रहिस हवय, सपना रहिस हे कि ससुराल में जावा तो मोला सब चीज़ के जानकारी, सब चीज़ के बारे में जेन हे ससुराल वाले मन ही बतावय। लेकिन मन बहुत ज़्यादा दुखी होइस कि मोर यहाँ आए तो मोला ऐसे हर चीज़ के जानकारी जेन हवय, कुछ पूजा पाठ के विधि विधान के, कुछ चीज़ के बारे में ससुराल से मोला कोई भी चीज़ के ये सब नहीं मिल पाइस संगवारी हो। काबर कि ये होथे माहौल होथे, माहौल के मतलब हे जब हम आथन तो यहाँ के माहौल कैसे हे, मइके के माहौल कैसे हे। जो मइके में रहे हो संगवारी हो, वहाँ पर जेन हवय पूजा प्रतिष्ठा के अलावा, जो भगवत गीता, रामायण, ये सब जेन हे हमर मइके तरफ जेन हे हमेशा होते रहिथे। लेकिन यहाँ के माहौल ऐसे रहिसे कि यहाँ पर जेन हे मैं ना सत्यनारायण के कथा सुन लो, ये बहुत बड़ी बात होथे, है ना। तो ये सब माहौल के ऊपर डिपेंड करथे संगवारी हो। तो ये सब चीज़ जेन हे मैं सोचेंव कि खुद ही जो हवय भगवान की भक्ति भावना तो हवय चे, यही सब ला जेन हे अपन घर परिवार में करना चाहिए। एकरे परिणाम हवय कि आज मोला ये सब जेन हवय परमात्मा के कृपा से सब मिलिस, है ना। तो यही है कि आप मन ला कल जो पड़ने वाला हवय रवि पुष्य नक्षत्र, ओखर बारे में आप मन ला बतात हूँ संगवारी हो, काबर कि ये विधि, ये उपाय ला जेन हे महू हा करिहौं। काखर लिए करिहौं तो आप ला बतात हूँ। ये सब जेन विधि हे वो अपन बेटा मन के लिए करिहौं। मोर बेटा मन तो पढ़ाई लिखाई में बहुत ही अच्छा हे, लेकिन हमेशा हम माँ मन सोचथन कि मोर लइका मन ह डेली पढ़ते रहय, जब भी स्कूल से आवय तो इधर उधर मत घूमय, बस पढ़ाई में ही ध्यान देवय। बस पढ़ाई के लिए ही ये उपाय जेन हे जरूरी हे। तो का करना हे आप ला, तो साल में जेन हवय चार रवि पुष्य यो नक्षत्र जेन हे पड़े रहिसे संगवारी हो, तो लास्ट जेन हवय कल यानी रविवार को ही जेन हवय रवि पुष्य नक्षत्र जेन हे पड़थे। तो 11 जेन दिसंबर हे वो लास्ट हरे, वैसे चार पड़े रहिस हवय, उमा से जेन हवय 11 तारीख को जेन हे लास्ट हे। तो आज आप मन ला जेन हे मैं बता देथव वो उपाय आप मन भी करिहो जो मैं करने वाला हूँ अपन बेटा मन के लिए। तो संगवारी हो, यहाँ पर देख सकथव ये है लाल, है ना, लाल चंदन पाउडर, मतलब एखर से जेन हवय ये पूजा पाठ में जेन हे हमन ह रखथन। तो लाल चंदन हरे संगवारी हो, तो लाल चंदन ला आप ला का करना हे, लाल चंदन ला ये करना हे कि आप एक पान के पत्ता लेना हे, पान के पत्ता में जेन हवय लाल चंदन से लिखना हे भगवान शंकर के अउ माता पार्वती के, साथ में माता सरस्वती के नाम जेन हे लिख के भगवान शंकर ला के जो शिवलिंग हे वो मा चढ़वाना हे। काला अपन लइका मन के पढ़ाई के स्तर जेन हे आगे बढ़ सके। तो एक पान के पत्ता में जेन हवय, भगवान भोलेनाथ, माता पार्वती अउ माता सरस्वती के नाम लिख के रखना हे। एक लोटा जल जेन हवय भगवान शंकर के शिवलिंग में चढ़ाना हे अउ ये पान के पत्ता ला जेन हे चढ़ाना हे, साथ में पांच बेल पत्री अउ तीन शमी पत्र जेन हवय चढ़वाना हे, है ना। तो एखर से जेन हे माता सरस्वती भी जेन हे बहुत ज़्यादा प्रसन्न होथे। वैसे माता सरस्वती के यही इच्छा रहिसे कि जो भी भक्त पान के पत्ता में जेन हवय मोर नाम, माता पार्वती के, भगवान शंकर के नाम लेके जो शिवलिंग में पान के पत्र, शमी पत्र अउ बेल पत्र चढ़ाही, ओ लइका जेन हे हमेशा ज्ञान के क्षेत्र में आगे रही। बस यही उपाय आप मन ला भी करना हे। वैसे बहुत सारा उपाय हवय संगवारी हो, जेखर करे से हमन ह खुशहाल रह सकथन और हमर घर में सुख समृद्धि के साथ माता लक्ष्मी के विराजमान होथे और लोग लइका वही बहुत अच्छा से तरक्की करथे, है ना। तो यही है। तो कल पड़ने वाला है रवि पुष्य नक्षत्र संगवारी हो, तो ये विधि ला भी आप मन अपनाओ और लइका मन के पढ़ाई के स्तर ला आगे बढ़ाओ। तो बस यही बताने चाहत रही मैं ह। तो वीडियो कैसे लगिस हवय, मोला जरूर बताओ। और जो भी भाई बहिनी कोई भी पूजा पाठ से रिलेटिव मोला प्रश्न पूछना चाहत हो, पूछ सकत हो। समूह से संबंधित जानकारी लेना चाहत हो, वो भी कमेंट करके पूछ सकत हो। मैं सब कुछ के वीडियो जेन हे आप मन के बीच में शेयर कर दिहौं। तो संगवारी हो, आज की वीडियो यहीं तक है। मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।